का करों साला, कुछ समझ नहीं आथे, कोई झन भूतियारो नहीं मिलत। हाँ भैया। हाँ। मोर भूती जाबे का गा? नहीं जावं गा मैं। काबर गा? मोर खुद के घर पोता नहीं हे, कैसे जाहाँ बता तो? अच्छा, दे ना गा, पैसा कौड़ी दिहाँ गा। मोर खुद के घर लिपा पोता नहीं हे, त मैं तोर भूती जाहाँ? अरे फायदा थोड़ी ना गा, ओतके कन चिल्ला मारत हस, नहीं जावं त नहीं जावं कही। समझ में नहीं आत तोर? चल बाहर निकल। पागल आदमी हे। हाँ भाई, सुन तो। हाँ भाई। ते मोर घर के लिपाई पोताई कर देबे का? कर दिहां मैं। त पूरा तो टोटल काम, सबो काम ला करना हे। मैं ना तोर सब काम करिहां, जो काम बोलबे ना, वो काम करिहां मैं। सही में ना? सही में। हाँ, मस्त मोला आदमियों मिल गे। अउ आदमी तो ठीक लागत हे, काम बूता मस्त हो जही लागत हे। अब भाव बिहान ल तलक बात कर लेथन। सुन ना भाई, कतका लेबे तैं बता तोर रेट ला। तोर सबो काम ला करना हे ना? हाँ ठीक हे, मैं कर दिहां, लेकिन मैं ना 8000 लिहां, मैं 8000। अउ सुन, मोला काम करे के पहिली अउ काम करे के बाद ना मोला एक पौवा चाहिए। 8000 लेबे? साले बेवड़ा कहीं के, तोर सही 10 झन मिल जाबे बेवड़ा। ते बेवड़ा आदमी काबर करत हे बे, हैं? चल भाग बे, साला के भाग। अरे ला तो पानी रे। ए ले जी, पानी। कैसे जी, मिलिस भूतियार? नहीं मिलिस रे। दादा, तब कैसे करबो? अब काय करबो? अब दोनों कोई इही मन ला लिपे लागही। दादा, मेरे को ये धुर्रा फुदका वाला काम नहीं सकाता, मैं नहीं करूंगी। कैसे नहीं करबे? भूतियार तो नहीं मिलत हे, अब करेच ल पड़ही। नहीं करों जी, मेरे को ये फुदका धुर्रा वाला काम नहीं सुहाता है। चुप है, चल तो तैयार हो क्या? नहीं करना खाता, जा तो जा, चल। काने के बाली मा, होठ के लाली मा। चल ना रे, कतका दिन में लागही? रुका ना जी, मेकअप करके आत हूँ। सारे दिन में मेकअपेच के पड़े, ब्यूटी पार्लर ला बंद करवाए बर लागही। अरे चल ना रे। रुका ना जी, लिपस्टिक लगा के आत हूँ। अरे मइके नहीं जात हवस, लिपस्टिक लगा मारत हवस। चल रे यार। चला। चल भाग। सुनन जी। हाँ। एक बात कहूँ? हाँ, बोल ना। तोला मोर सुंदरता अच्छा लगथे या संस्कार? तोला एक बात बोलंव पगली? हाँ, बोला ना। ते जे मजाक करथस ना, ते मोला बने लागथे। मैं के ना जावा। काबर? ते अइसने गोठियाथस ना, तो तोर गोठ मोला अच्छा नहीं लागे। पगली, रिसाथस काबर? चल, चल, चल। चला। चल। आए संगवारी मनाए बर लागथे। बाहरे लागही लागत हवय। धरा, मोला चढ़े देवा। देवा बहरी ला। बहरी तक ला धर के नहीं चढ़ना हे। एक ठा बहरी तक ला संभाले नहीं सकत हस, थरथरही कहीं के। थरथरही कहत हस? तैं जानकर चोट्टा ना। अरे चल भाई गे, अच्छा से भाग, टाइम पास ज्यादा झन कर। मैं टाइम पास करत हूँ कि तैं टाइम पास करत हस? काम बुता काही मैं करे नहीं सकंव तोरे मया के रे मारे। ए संगवा। हाय, हो गे बहराई हा। अभी खाली बहराई होय हे, अभी पूरा काम बचे हे। तैं कलर ला धर अउ ओती पोत। मैं अच्छा पोतिहां या तहूँ पोतबे? अरे महूँ पोतहूँ, तैं चिल्लाथस काबर? तैं कलर ला धर अउ पोत भाई। चल ता। तोर कति ला पोत ना, मोर कति ला का पोतत हस? पोते नहीं सकत हस, ढकेलत हवस। तैं पोते सकत हस, जांगर चोट्टा नहीं तो के। तो कुछ काम करबे, तेहू इज्जतेच नहीं भाई ये घर में। चुपचाप पोत के हो ना। हाँ, हाँ। हाय, घर के सब काम होइस हे। आखिर करे कौन हे? हाँ, सही कहे। आखिर करे कौन हे? अगर मैं नहीं रहते ना, तो ये घर कतका सुंदर दिखतिस। अगर तैं नहीं रहते ना, तो मोला ए दिन ला देखना नहीं पड़तिस। तो कहे के मतलब का हे? कुछ नहीं। कुछ नहीं, मैं का, कुछ नहीं, कुछ नहीं, अच्छा है। अभी घर के पूरा काम बचे हे, दिवाली के पूजा के सामान लेना है, साड़ी लेना है, कंबल लेना है, चुन्नी लेना है, चादर लेना है, बेडशीट लेना है, टीवी लेना है। हाँ जी, सुन तो। बोल ना। अभी कतना कन काम बचे हे, जानत हस तैं हा? अरे, का काम बचे हे? लिपाई पोताई तो होगे, होगे, अउ का काम बचे हे? लिपाई पोताई होगे, तेकर मतलब तोला का लगत हे, सब काम होगे? त अउ का काम बचे, बता ना। ए ले धर पेन कॉपी अउ लिस्ट बना। हाँ, चल बता। दिवाली के पूजा के सामान लेना है। हाँ, लाबे, लाबे। हाँ। साड़ी लेना है। हाँ। गहना गुठा लेना है। हाँ। काजल लेना है। लिपस्टिक लेना है। चूड़ी लेना है। कंबल लेना है। हाँ। बन गई लिस्ट? हाँ, ये। दिखा दो। हाँ, ठीक है। अब बता का करना है? अरे पगली, सबले पहिली तो हमला लोन लेहे लागही। काबर? अरे नहीं हे मोर करा एतका कन पैसा। तो पैसा नहीं है तो शादी काबर करे हस? धर। दे। लेकिन ना, दिवाली में भारी मजा हे यार, मजा आ जाही दारी तो। अरे मोहन, तो दीपक कस लागथे। हव यार। बुला तो। अबे दीपक, एती आ तो। बता। कैसे दीपक, आजकल तो भुला गे हस बेटा, बिहाव होए ना तब ले तैं हमला चिन्हबे नहीं करस। काय नहीं चिन्हत हबे, नहीं गोठियात का, बता तोला, कहाँ भुलाए हवं? दिवाली आथे बेटा, मस्त माहौल रही त तो। ओकरे तो डर हे यार मोला यार। का के डर बे? अब तो जानथस तो, शादी हो गे हे, अब डौकी मन के फरमाइश पूरा कर, ए ले, ओ ले, पूरा पूरा टेंशन में डाल दे हे डौकी ह मोला। अरे, मोर करा एक ठो मस्त आइडिया हे। काय आइडिया भाई, बता तो। अच्छा, अच्छा। हाँ। तो ए आइडिया काम करही कि नहीं बे? साला हमेशा मोला फंसाई देथस तैं हा। अरे तैं टेंशन झन ले, मोर रहते बिल्कुल काम करही। हाँ। हाँ। देख भाई, तैं बना लेबे कल, ठीक है? अरे मैं बना लूँ, तैं टेंशन झन ले। चल मैं जात हूँ, ठीक? हाँ, ठीक है, ठीक। आवा कोनो घर म गा? दिखत हस तो, कैसे रे? हाँ, हाँ। कोन हस अउ का काम हस, तेला बता। हमन सर्वे वाला हरन हो, सर्वे करे हन। अच्छा सुनो, ये आचार संहिता लगे हे ना, वही नाम से हमन सर्वे करे आए हन। कहीं बम वम थोड़ी रखे हो तुम? हमर करा कोनो बम वम नहीं हे साहब, मतलब कोनो गलतफहमी होए होही। ये कोन? ए मोर पति हे। ये कोन हे? ये मोर पत्नी हे। अच्छा, एकर मतलब ये साबित होथे कि मैं दोनों की भाई बहन हूँ। चुप बे! साले मैं एकर पति हाँ, ए मोर पत्नी, त कैसे भाई बहनी होबो रे? त मैं कोन हूँ? तैं जान ना जी, तैं कोन हस तेला? अच्छा, त मैं है ना रोजगार सहायक हूँ। अब ए दारी के दिवाली में ना तुमन ला फटाका वटाका नहीं फोड़ना है। अउ अगर तुमन फटाका फोड़िहा त एक दिन के जेल अउ 10,000 रुपया जुर्माना देहे ल परही। अउ ए नाम से चेताए हूँ तुमन। लेवा ठीक है, पूरा गांव भर भी जाना है मोला, लेवा जा। हाँ। बता, ए बाजार जात हवं, का का लाना हे तोर बर, तेला बता। साड़ी वाड़ी काय कैसे तेला, फटाका वाला लाबेच कर देख के। नहीं जी, कुछु मत लाबे। काबर? अरे मोला डर लागत हे ना, कुछ हो जाही कहिके। अरे वो पगला मन के बात मानथस, वो कुछ नहीं होय। बता बता का लाना हे तो जल्दी बता। फिर भी डर लागत हे जी। अरे पगली, बता ना जल्दी, का लाना तेला। नहीं भाई, कुछ मत लाबे। चल ठीक, ले मैं जात हूँ भाई। हाँ, ठीक। चल भाई, ले आ सामान। ठीक है। आई है दिवाली, सुनो जी घर वाली, आई है फटाका नहीं सकत हस, का फटाका फोड़बे? तोर हाथ म का हे? हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली।